नमस्ते। जय जोहार संगवारी मन, मैं हरव आप मन के धर्मी ज्योति अउ स्वागत करत हव आप मन के मोर छोटे से ब्लॉग म। तो आज हरे मोर जन्मदिन और आज हमन सेलिब्रेट करे बाहर नहीं जान, काबर कि यहाँ छठ पूजा करथे, तो अभी के जो रास्ता वगैरह है, वहाँ बहुत ज़्यादा ट्रैफिक रथे, तो बाहर जाके सेलिब्रेट करना जरूरी भी नहीं है और घर में ही हमन सेलिब्रेट करबो। तो संगवारी मन, आज हमन कुछ स्पेशल वीडियो शूट करबो रील बर, तो आप मन ला कुछ नया और थोड़ा हटके वीडियो देखे बर मिलही। त हमन के ब्लॉग में बने रहो और आगे जो भी होवत है आप मन ला जरूर दिखाबो। तो अभी मैं खाना नहीं खाया हूँ, काबर कि मैं थोड़ा कुछ काम करत रहें, तो समय नहीं मिल पाइस। तो अभी पूजा वगैरह कर डरे हूँ, ओकर बाद मैं अब खाना खाहूँ। और ज़रूरी बात, और अगर आप मन के जन्मदिन कोई भी दिन आत है, त अपन माँ पापा के आशीर्वाद ले बर झन भुलाहू। मैं आशीर्वाद ले डरे हूँ, ओकर वीडियो नहीं बनाए। तब मिलत हन आप मन से आगे के वीडियो में। संगवारी मन, एहा कोटकिट ले भात खा डरे हे। अब हमन जाथन, रील शूट करना है, त हमन ला ओकर तैयारी करे जाथन, रेडी सेडी होए जाथन। बने रहा हमन के ब्लॉग में। संगवारी मन देख सकत है, ये हरे मोर फाइनल लुक आज के रील बा। और ये मोर दीदी कब के तैयार होथे, लेकिन अभी तक एकर पूरा कंप्लीट नहीं होए। होइस कि नहीं होइस? तो देख सकत है, हमन कुछ ऐसे दिखत हमन, पूरा लुक ला दिखाबो आप मन ला। तो संगवारी मन देख सकत है, हरे दीदी के फाइनल लुक। अउ ए तरफ देख लेवा, हमन अतने सज धज के हवन, हमन के बेड ला देखा, बहुत दुख लागत है, बाद में सब ला सरियाए लगी। संगवारी मन देख सकत हा, हमन दिखत हन so beautiful, so elegant, just looking like a wow. तो संगवारी मन देख सकत हो, एला देखो, मोला बाद में देख लियो। चंपा बनाए हे मोला। चंपा बने हे, अउ मैं हा पद्मा बने। अउ एती मोर लली हे, वो लाइट वाइट लगात हे, अउ मम्मी हे बैठे बाजू में। ओ सॉरी, वो लाइट नहीं, गाना लगात हे। अउ हमन अभी रील शूट करबो। अउ आप मन ला ना थोड़ा मोर लुक दिखात हूँ। त संगवारी मन देख सकत हा, हमन दोनों बहिनी आज रेडी होएन एक गेटअप में, अउ थोड़ा कुछ अलग लाए वाला हन, त थोड़ा सा इंतजार करिहा, अउ हमन के वीडियो आही, त जल्दी जल्दी से लाइक शेयर कर दिहा, भरपूर प्यार दिहा। हमन ला रील बनात बनात ना अत्ते रथिया हो गए हवे, अउ एकरे मेकअप करे के चक्कर में हमन ला ये झूठ बोलत हे, आप मन ला भी पता है कि ये ज्यादा मेकअप करत रही। संगवारी मन देख सकत हा, मोर गाल में कुछ नहीं है। मोर में भी सब ढक गए मेकअप में। देखा संगवारी मन, सच बोल दिस। ये पसरा हमें समेटना है। मेकअप के सामान हा, ए मत समझिया कि हमन मेकअप करथन ओकर बर। मैं ना थोड़ा टाइम पहले ना ब्यूटिशियन कोर्स करे रहे ना, ओही वजह से ये सब ला लेके रखे रहे। अउ कुछ नहीं एकर रोल। हमन के, मतलब मोर जन्मदिन के जो है तैयारी शुरू करबो, थोड़ा सा, ज़्यादा नहीं। और ओकर बाद ना आज छठ महापर्व के वो जो क्या बोलते हैं? खरना। खरना है, तो ओकर प्रसाद खाए जाबो। त आप मन ला ना हमन वो सब के एकदम व्यू लेके, मतलब वीडियो लेके दिखाना है, त हमन के वीडियो में बने रहिहा। मन देख सकत हो, मोरे जन्मदिन हे, मोहित ला घर ला थोकुन ऐसे जतने बर लागत हेवय, काबर कि मन नहीं जाने, मोर मम्मी देखत हे, ओमन नहीं जाने, अउ मैं जानथा खाली। तो ऐसे कोई बात नहीं है। और रोशनी ओती कुछ काम करत हे, और मैं और मोर छोटे भाई लाली, हमन दोनों झन मिल के थोड़ा सा डेकोरेशन करत हन, ताकि लगना भी तो चाहिए ना कि ककरो जन्मदिन है आज। थोड़ा सा नया ड्रेस भी पहनना बनथे। जे ड्रेस ला ना मोर बहिनी ह मोर बर ना पार्सल करवाए। ये ना है, ओकर नाम धारवी है, वही ह मोला गिफ्ट ला दे है, तब मैं पहनत हव। तो जय जोहार संगवारी मन, एसो मैं ह कमल छाप में उठे हव, तो मोला भारी मतों से वोट दे के विजय बनाहा, अउ आप मन के अगला विधायक के प्रतिनिधि मैं हरव, अउ मोइच ल जिताहा, अउ एती ओती के कोई ल ठेप्पा मत दिहा। मैं हरव आप मन के अगला विधायक। तो कौन सा विधानसभा से बतावे तब तो? जैजैपुर विधानसभा क्षेत्र से मैं आप मन के नया उम्मीदवार, महिला उम्मीदवार उठत हव, त मोला वोट दे के जिताहा और अपन नारी सशक्तिकरण ला सशक्त बनाहा। बोले भी नहीं आते। जय जोहार। तो वोट में संगवारी मन बनेच बेर के बोलत रहे, मैं जात हूँ तैयार होए, आज ला नहीं गए। काबर कि दी रोशनी ह मोला रोक दे रिसे ओकरे बर। तो अभी जात हूँ और तुरंत वो जो रील्स वगैरह में आथे ना, तैयार होके तुरंत वैसे ही आत हूँ। चुटकी बजाओ। चुटकी बजा के। तो जैसे कि संगवारी मन, आप मन देख सकत हो, मैं तैयार हो गया हूँ। अहू तैयार होय में अभी थोड़ा कसर नहीं छोड़ना चाहते, तो पूरा तैयार होना चाहते। संगवारी मन, केक काटे में अभी विलंब हवय कुछ समय के, तब तक जात हन हमन छठ पूजा के प्रसाद खाए। हमन के ब्लॉग में बने रहो। बाय। फाइनली हमन ला मिल गे प्रसाद। हमन देख सकत हा, हमन प्रसाद खाए गे रहेन, वेट करत हे सब आगे घर में। देख सकत हा, भिखारी कैसे आए भीख मांगते हुए। एला मैं कैमरा में लेत हवा त। त संगवारी मन, जाड़ में मरतेच हे, देख सकत हा, गोदरी ओनहा ओढ़ के आए हे, हमर घर रिस रे, ओढ़ लेते। त संगवारी मन, ए हरे दीदी के केक। चल, चल विकास, सब हमन के वेट करत हे बेसब्री से। हाँ, संगवारी मन। ये तो लॉजिक है ना। त संगवारी मन देख सकत हे, मन मोर मिमिक्री करत हवे। ये नहीं हट रहा। रिकॉर्डिंग हो रहा है कि नहीं हो रहा है, ये तो सवाल है। कर रहा, हम नहीं कर रहे हैं। Thank you. बंद कर दे। सर्रा बंद। मैं बनात हूँ, बंद कर दे बोले। अब उसमें बन रहा है। कोई दिक्कत नहीं। अपन भेज भी देता। उसको भेज। बहुत छोटा सा वो। लाइन बोला। जो जो केक खाएगा, पहले छुएगा। शुरुआत सुमित करेगा। पहले छुएगा। आज छुएगा। देखिए संगवारी मन, दुर्गा माता ने बारी-बारी सब कोई केक खा रहे हैं, दर्शन कर रहे हैं माता का। यूट्यूब के सब्सक्राइबर सब खाए। यूट्यूब का सब्सक्राइबर। सब्सक्राइब करना। ये सब इंस्टा फैमिली है। त संगवारी मन देख सकत हे, मन कोई सब्सक्राइब करके नहीं रखे, बस केक खाए बर आ गए हैं, कुछ नहीं करते हैं आप लोग, कोई नहीं। दीवाना बना दे। 1 मिलियन नहीं, 1 लाख। 1 मिलियन यार। 1 लाख में भी कटेगा, 1 मिलियन में ज्यादा कटेगा। 7K, 7K। साले मेरे इसकी पता है, मेरे इसकी। पूजा नहीं कर रहे। त संगवारी मन देख सकत हा, और कड़का बड़े खिला दे, इतना बड़े, सबसे बड़ा हिस्सा। भैया के लिए। मोर हाथ अच्छा। भैया बड़ा। भैया स्माइल प्लीज। अदला बदला ले। विकास, प्लेट लाया? प्लेट उठा दो। अरे साला, 20K? ठीक है ना? किरण तो नहीं खाया? लाइटमैन। अच्छा, मला खिलाए दीदी। अरे, गिफ्ट वाले में लगा था। सना के दीदी तें पूरा। देख सकत हा, केक के अब हिस्सा में सिर्फ JYO बचे हे, बाकी खत्म। चल जी, अपन हाथ दिखाओ। इंसान का बेटा इंसान। बर्थडे खत्म। एक दिन के प्रधानमंत्री के पद खतम तो। खतम होही, गोड़ लग रहा है। ठीक है। संगवारी मन, हमन अगला साल इसने केक के साथ। पटका पटकी कर रहे हो। इधर देख ना वो। तो संगवारी मन, जन्मदिन के आज बहुत विशेष दिन रहिसे। अब्बड़ झन आए रहिसे। दांत तो पता चलता ना। दांत तो बचता। एक झन 1 रुपया दे रहिसे, वो कट गे, मोला बहुत दुख। 1 रुपया दुख लागत बेचारी ला। मैंने तो स्क्रीनशॉट भी नहीं। तो संगवारी मन, अब्बड़, अब्बड़, अब्बड़ अकन खुशी होथे मोला। पहली बार ना बहुत महंगा गिफ्ट मिलिस। स्मार्ट वॉच मिले हे, मैं पहने हँव, थोड़ा सा उल्टा हो गे हे, लेकिन ये मिलिस हे मोला। मोर बहुत अच्छा दोस्त हे, मोला दिस हे, त ओला मैं thank you कहना चाहत हूँ। Thank you. त संगवारी मन, मोर बहिनी जो गिफ्ट दे वाला रहिस, बहुत महंगा, बहुत ज्यादा, अंबानी मन के पास भी ओतका महंगा गिफ्ट नहीं हे, वो अभी वो मोला दिस। रुक, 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 रुक। देख सकत हो, हाँ, आए वाला है। ए दे, आई चुकी है, ए दे। त संगवारी मन, मान, मर्यादा अउ इज्जत से बढ़ के कुछ गिफ्ट नहीं होय, जे मैं तोला दे हँव, दे। चल। अउ एकर बाद संगवारी मन, मोर मम्मी मोला गिफ्ट देना चाहत हे, भीड़ में नहीं दे रही, लुटा दे देखे। खोल के दिखा ना तो का मिलिस हे। दादा रे, देखत संगवारी मन, सोना मिला था गिफ्ट। ये साल मैं अमीर हूँ। हाँ, सोना के लॉकेट। त संगवारी मन, ए साल मोला अब्बड़ अकन गिफ्ट मिलत हे। अउ अभी मोर छोटे भाई हे, वो मोला गिफ्ट देना चाहत हे, त मैं आराम से ले लिहा, का देथे तेला देखा आप मन भी। वाह, खुश भी नहीं होइस लगत हे। त संगवारी मन, पैसा दे के काकर मुंह बंद। देख सकत हा, असली नोट हे। मोला मिलिस हे, सब झन रखते टाइम में नहीं दे गिफ्ट ला, इसने देथे। हमर घर के मेन इंसान हे, मोर जिंदगी के मेन। तेहा, ओ मोला ए वाला जो गिफ्ट दे हे ना, ए कुछ ना, अउ कुछ देथे वो मोला। त मैं भी देखना चाहत हूँ, मोला का देना चाहत हे। त बस कुछ नहीं, एक फेवरेट चीज देना चाहत हूँ वाला। ले। अब एकर अंदर का होही, तेला मैं नहीं जाना। चल खोल के दिखा। हो, संगवारी मन देख सकत हा, ड्रेस मोला दे जाए हे, एक ठो हवा। बाद में मैं पहिन ला वाला। और ये दूसरा ड्रेस है। चल, thank you बोल। Thank you तो। और झोला भी। Happy birthday to you. Thank you. त संगवारी मन, आज के जो ब्लॉग हे, आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके बताहू। और मोला बहुत सारा खुशी मिलिस हे आज मोर जन्मदिन में। मैं अतके, मतलब, गिफ्ट मोला मिलही करके कभी सोचे नहीं रहे। और तो थोड़ा सा एक सीन ला कट कर दिया जाए। तो संगवारी मन, मोला अब्बड़ अकन खुशी होइस हे मोर जन्मदिन में। मोला बहुत सारा ऐसे ऐसे तोहफा मिलिस हे, जेला मैं हा सोच भी नहीं सकत रहे। अउ स्मार्ट वॉच भी मिलिस हे। त संगवारी मन, अगर आप मन ला हमन के ब्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहा और मोला भी बर्थडे विश कर सकत हा आप मन। तो मिलत हन आप मन से अगला ब्लॉग में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय, बाय बाय दोस्तों।